का करत हव, काका? तो संगवारी हो, शाम हो गए हे, अब्बड़ भूख लगत हे, जात हूँ कुछ बनाए तो नहीं बनाए तो देखत हूँ। का करत हस? भूख लगत हे अब्बड़, कुछ बनाए तो नहीं बनाए मोर बर खाना उना? ए रे, पानी उनी गिरे हवय, पापड़ तलत हवं। हाँ, पापड़? पानी बरसात में इसने हे, पापड़ उपड़ कुछु कहीं तले वाले खाए के मन करथे, तो ए दे, तेन पापड़ ला तलत हवं। अच्छा। ये छोटा पैकेट बड़ा धमाका वाले पापड़ है। अरे बाप रे। ये देख, अतने बड़े, हाँ। तो कतना बड़ बड़ होवत हे। ओहो। एक नंबर कलर आवत हे। अउ एखर बर ना, हाँ। आगी थोड़ा इसने ही ज्यादा जलथे, कस के गरम होथे तेल ह, त अच्छा भुंजाथे। अरे दादा, एक करिया हो गए देख तो। हाँ, बड़े बड़े हवय ना। हाँ, खाए मजा आ जाही ना। बनाए हवन उसने बड़े बड़े, दो के जगह एक के ठा खा। हाँ। मगर अच्छा खा। आओ, देख ना, पूरा करिया में आ गए। अरे दादा रे, चावल के का है? हाँ, चावल के पापड़ बनाए रहेन अभी गर्मी मा। हाँ। उही वाले पापड़ ए, तेन ला ए बरसात मा ए दे मस्त काम, ओ समय खाए के मन नहीं करे गर्मी मा। हाँ। अउ बरसात के सीजन मा ना अच्छा लगथे, बरसात मा खाए के मन करथे। हाँ। पानी उनी गिरथे त अच्छा लगथे, तेखर सेती बरसात बर बना के रखे रहेन। अब पानी गिरथे तेन दिन फोड़ के मस्त खाथन। अरे, गिर गए, गिर गए। गिर गए, गिर गए। भर गए ना यहाँ। ओहो। ए दादा।